जय शिव गुरु। दूगो गोतनी हलथिन, एगो बड़ हलथिन एगो छोट। तो बड़की गोतनिया बड़ी अमीर हलथिन, मतलब सब तरह से हलथिन, अहरे ससुर से भारल। और छोटकी बेचारी गरीब हली, कमा हली मर्दाना। मतलब एक रोजी रोटी चल हल। बड़की गोतनिया सब चीज से जुड़ल हलथी, शिव चाचा गुरुजी से, शिव गुरु से। एक दिन शिव चाचा करावत हलथी, तो छोटकियों के कलाती है, छोटकी से हम कह रहे थे शिव चाचा से आए हैं। कहा के क्या है वो दीदी। तो फिर कहा नहीं गोती ने सोच के कि आई भी तो, लेकिन तोरा भी ना कपड़ा हो न लाता हो बढ़िया, सब हम रहे बढ़िया बढ़िया आदमी होती, हम बड़का आदमी है उता से। अच्छा से आई है, लेकिन तू पीछे बैठ जाइए, ना कहिए कि ओकर गोती है। तो कहा कि ठीक है दीदी, ना कहे से जे रहा तो से हम पेन के वो दीदी बड़ी तो हम साफ सुफ करके वो बढ़िया से, लेकिन कपड़ो तो जे रहा तो से न पेन के वो, तू बड़का तो वैसा हम रही कहाँ से रहते। तो कहती कि ठीक होता आई है। तो खूब ओकरा गुरु भाई बहना दीदी सागरो से आयलन, मन कहल हली तो शिव चर्चा गीत गाना बजान कथा उथा सब हो। और एकरो गोती गेल हले तो ये बेचारी पीछे बैठ गए हल उतना भिड़वा में। कहे करके के पीछे बैठबो, वो काके कि हाँ पीछे बैठ जाए, तो पीछे बैठ गए। जब सब चीज हो गए, प्रसाद वितरण के टाइम होला और दया हुआ मांग उंग लेल थी सब, तब प्रसादिया वितरण हो लगली, तब सबके प्रसादी बांट के तो एकरो दिल का बेचारी खोछा में ले लेला। लेकिन एक काम करलक कि शिव गुरु से दया मांगलक कि हे शिव गुरु हमरो बुद्धि दान कि हमहू शिव चर्चा कराई, और मतलब हमरो औकात दा कि हमहू जरा धूमधाम से शिव चर्चा करी। तो शिव गुरु तखानी ओकरा पर दया बरसैलन और एकरा मन करे लगल कि हम शिव चर्चा कराम। अब मदनवा एकरा मतलब ड्यूटी जो हल्का नौकरी ना हाल, कभी सब्जी बेचे गेल, कभी उन्हें रोड पत्थर में कमा गेल, ऐसे कमा हला। तब काके ना कि एक दिन मदना से किए जी बड़की दीदी आज शिव चर्चा कर लाती हाल से हम हो गचली है शिव चर्चा करेला से, तू कह कर ना कि रोडो में ना कमा जाइ से, आज तू सब्जी बेच लई है और जरा फल फूल ले है पर प्रसादी। तो कहा कि क्या अच्छा ठीक है करवाही तो, लेकिन कौन होता सब बड़का बड़का आदमी आवाती, हमने तो जरा मेरा फल फूल ले भी तो ओकरा से कौन होता। तो कहला कि जे है में हम करवा। तो कहा कि क्या होता तोरा करे से पूछ ले भाभी से जाके। तो बेचारी पूछे के लिए बड़की दीदी गोतनिया है बड़की दीदी से शिव चर्चा में, शिव चर्चा में हम ना कहे नो करेली से हमरा ना बुझाए से कौची कौची रहा दीदी पर प्रसादी। तो कहा कि कौची कौची रहा है से कह करिए कि तू मछली मंगवा ले, तो रही तो कुछ है ना हो, तू मछली मंगवा ले, पैसा वैसा नहीं होता 1 आध किलो और धो धा के बाबा भोलेनाथ फिर शिव गुरु फिर भोग लगा दिए, झाप झुप के रख दिए। और जब शिव चर्चा खत्म होता ना तो तू क्या करिए कि आखिया मुन के बाट यही सोच के ना कि आखिया से देखे रहते माने ये पर बटल जाता है या कोई कुछ बोलता है तो देख ना लेते कि हम मछली देती। अब कौन समझ के कहा क्या तो वैसी बेचारी सोच ला करेला। तो जब पर प्रसादी मंगवलक सब चीज ओकर मदनो फलो तहना बेचे गेले से झट सब बिक गेले, बड़ी मुनाफा होले तहना। तब फिर कहा कि के जी से एक चीज वो छूट गेले, तो मछली के भोग लगा है से पूछे गेली तो कहला थी कि से तो हाँ तो जाके ले लावा नहीं ½ किलो मछली पोठिया। तब बेचारा फिर गेले से ½ किलो पोठिया लोल का और धो धा के बढ़िया से शिव जी भी शिव गुरु भी भोग लगा दिल का। जब भोग लगा दिल के झाप झुप के रख दिल का तो सब गुरु भाई बहना के कहल है ये हलाई न्योता पेठावल हले पिलाही। तो सब अलन अलन से सब गीत नाद कथा कहानी सब चीज होल नियम से। तो जब प्रसादी बांटे के होला तो ये बेचारी उठौलक परा, तो जैसे गोतिनिया कह के हाल तो ऐसे आँखिया मुन के सब के ऐसे उठा उठा दे दिलक। तो सब के दे थे ना तो सब खोले था, तब फल फूल पचमेवा और सोना चांदी के एक गहनो है ओकरा में। तो सब कहे लगल ना कि देखा तो बेचारी गरीब है, इसे अलिए से कैसे एक चिन्हो दिलक, कोई के मतलब चैन तो कोई के टीका तो कोई के पायल
आ बड़की उतना अमीर हले त कहाँ कोई देल के प्रसादिए देल के त छोट बड़की सुनलक ना और देखलक से एकरा होले लोभ त का कि ये छोटकी से हमरो दे ना प्रसादिए त का कि देवो ना दीदी तू तो घरे का से रुका ना से जरा ई सब के अरियाते तो दूर के हाथी उ सब के लेट बेट होते तू तो घरे के आदमी है ना दे हम जाइथिया त देलक ना ओकरा प्रसादिया वैसा ही जैसे सांप के देत हल वैसे देला से ओकर खोचवा में जाके बिरनी भौरा मधुमाखी हो गेल थी और सांप बीच कनगोजर साहब मतलब घूरे लगला चढ़े लगलन ओकरा पर तक कहीं छोटकी कोची देली गे से फेंक देला कोची देली गे से तोरा कहना के दुश्मन हालिया उसे मैंने तू दे देले हमरा ई चीजवा त कहलक नहीं दीदी तू ही तोरे से तो पूछ के साफ कर लियो कलाहा की मछली के भोग लगा दिए तो वही लगा लियो वही प्रसाद दिए तो हम बांटे थियो सबके गहना गिठुआ हो जाती है तोर कैसे हो गलो ऐसे से हम कह जानी से हम तो बेसे मान से बम देलियो दीदी ता फिर तो फेंक फाक के चल गेला ओकरा हो गेल लोभ कि हमरा आदमी कैसे कह दिला कि कुछ ना दिल कैसे हम फिर करबी से हमहू देबी तो सबके हो जते सोना चांदी देबई ता का सबके फिर गुरु भाई बना के न्योता भेजा दिला कि हम यही शिव चर्चा हवा से आई हा ता भेजा दिलक ना त सब आइलन नियम जहना तिथि रखलक हल नियम धर्म से करलक तिथि रखलक हल ओहे दिन करेला त आइलन तो सब चीज होल नियम धर्म से शिव चर्चा भजन गीत दया सब मंगलन पर प्रसादी जब बांटे क्याल त ई का कला कि खोचो में से आधी प्रसादी आ सबके खोचो में देवे के होल ना त देते त कोई के सांप कोई के बीज कोई के गोजर त मोटा चुट्टा सब ऐसे भौरा बिरनी बड्डी उड़े लगलन सबके खोचो में से निकल निकल तो सब खोचो में से फेंके थी की ककल हम तू से प्रसादिया में सब ऐसे निकले हवा भौरा बिरने त अब सब फेंक फेंक के बोले तो चल गेला अब ई ककल कि जे प्रसादिया बचले से अपना में ले लेल उझिल लेल के अचारवा में और अचारवा में जो उझिलक से नाग बन गेला और नाग बन गेले और एकरा डांस लेलक काट लेलक त ई तो फाटे गिर गेल त और तो चल गेलन हाँ लेकिन और दो चार 10-20 सालन तक नई बाप साहब के प्रसाद दिल के ऐसे हो गेला और अपने लेल के त ई अबरी गिर गेला त छोटकी देख देख के हार ता शिव गुरु से कहलक हे शिव गुरु ओकरा तो जे बुझल से ऊ बतौलक से हम कैलियो हमहू ना समझ हली त पूछ देली त ऊ हमरा उल्टा सीधा बता देलक अब समझ ली कि सब चीज के भोग न लगे लेकिन हमरा जैसे तू बनौल हा मुँह में छलिया के हीरा जवाहरात पचमेवा तैसे ओकरो बनाव हा शिव गुरु से ओकरा धरती पर आदमी चले देता है से पाप लग जाता है कहते कि दूध कौची कैसन है कि डाइन कमान है सब सब बीच हो गल थी से माफ कर रहा शिव गुरु एक दया सुनलन पुकार तब आयलन उधर से नाग के भेष में नाग बन के और इनका सब जे जहर हल फैलल से चूसलन और चलते बनलन और फिर जरा देरी में से 7 मिनटों में शंकर जी प्रकट होलन तब सबके जे हलन बचल खोचल से पीछे वालन के दर्शन भी हो गेल अब कुछ देर आगे गेलन हाल कि पूरा हल्ला हो गेल शंकर जी आ गल थी शंकर जी सब घूर के अलन शंकर महादेव जी के दर्शन कैलन और अपन अपन घर गेलन तब शंकर जी कला थी कि बेस ना करवा तो कम से कम बुरा भी ना करल करा अब एगो भोला भाला आदमी है तो उल्टा सीधा समझावे के का जरूरत है बेचारी के कम से कम तोरा पूछे गेलो तो अच्छा लूर बतावे के चाहे तो हे शंकर भगवान सबको सद्बुद्धि दीजिए भगवान एक बार बोलिए हर हर महादेव की जय शंकर भगवान की जय।